J.K. Yadav Films present. J.K. Yadav Films. भौजी रे पैसा कमाए के खूबे ध्यान धइले बा। भौजी रे पैसा कमाए के खूबे ध्यान धइले बा। तसैया साया में तसैया साया में तसैया साया में कजरौटा के दुकान पहिले बा। तसैया साया में कजरौटा के दुकान पहिले बा। जले न देखनी भौजी ऐसन तरीका ढोरिए पचारू मोरिया कर तरुए टीका। जले न देखनी भौजी ऐसन तरीका ढोरिए पचारू मोरिया कर तरुए टीका। ना जाने सैया के मन में कौन पलान कइले बा। ना जाने सैया के मन में कौन पलान कइले बा। तसैया साया में तसैया साया में तसैया साया में कजरौटा के दुकान कइले बा। तसैया साया में कजरौटा के दुकान कइले बा। जे कहीं गाड़ी दे फटर फटर कहेला लगाई हमें लोहा वाला सटर। कुछ जे कहीं गाड़ी देवे फटर फटर कहेला लगाई हमें लोहा वाला सटर। दूल्ही जवानी ये भौजी हमार जियान कइले बा। दूल्ही जवानी ये भौजी हमार जियान कइले बा। तसैया साया में तसैया साया में तसैया साया में कजरौटा के दुकान कइले बा। तसैया साया में कजरौटा के दुकान कइले बा। कहेला कि ऐसन करनी के बाटे सिखैले सुनील लखिंदर ऐसन करे के बताइले। कहेला कि ऐसन करनी के बाटे बताइले सुनील लखिंदर ऐसन करे के सिखाइले। दूल्ही जवानी ये भौजी हमार जियान कइले बा। दूल्ही जवानी ये भौजी हमार जियान कइले बा। तसैया साया में तसैया साया में तसैया साया में कजरौटा के दुकान कइले बा। तसैया साया में कजरौटा के दुकान कइले बा। भौजी रे पैसा कमाए के खूबे ध्यान धइले बा। तसैया साया में तसैया साया में तसैया साया में
गजरौटा के दुकान कोइले बा तो सहिया साया में गजरौटा के दुकान कोइले बा JK Yadav Films